नकंबर, दारू, मुर्गा, सिक्का, पैसा अउ मिठाई एक धोखा हे, अउ काम करने वाला ल देना हमला एक मौका हे। ये का हे, लोकल चुनाव। एमा जो भी नेता बनही, कितनो भी काम करे, वो जनता संतुष्ट नहीं कर सकय। पुलिस वाला का चाहे त बंद करा सकथे ना भाई। पुलिस ह तो कहाथे, हमन निजात अभियान चलाथन रायपुर में, ऐसे कुछ नहीं है, सब अपन ऐसी तैसी करावत हे, ऐसे कुछ नहीं है पुलिस वाला मन ह। रायपुर अउ मोहल्ला में तो एक दिक्कत, ये परेशानी है भैया कि ना यहाँ साफ सफाई के कोई व्यवस्था नहीं है। आज बस स्टैंड वहाँ है, बस वाले मन पूरा डिपो यहाँ बनाए, जितना बस स्टैंड में बस नहीं चले, ओखर से ज्यादा रोड में बस चलथे। भाटागांव में भैया दो दो भट्ठी खुल गे, बताओ। पूरा रायपुर शहर, पूरा दरुहा गंजहा, पूरा नशेड़ी बना दे हे। ये नेता मन ह, सरकार मन समस्या में ध्यान देथे कि नहीं दे? अब बोलथन तो कोन ध्यान देथे? ध्यान देतिस तो फिर अभी तक बन जातिस हे। अवैध शराब, ओला बंद करा के जो जुबान दिही, हम उही ला वोट देबो। मंदिर के बगल में मूत देता है, मंदिर के पीछे में चले जाता है। यहाँ सुलभ का जरूरी है। आपका एक गलत वोट 5 साल के लिए आपको एक गहरी चोट। भाजपा की सरकार रहिस, ओखर बाद कांग्रेस की भी आगे, कांग्रेस भी अपन निकल गे ठंडा बस्ता डाल के, अब फिर भाजपा बैठे, जब वो करही त नहीं करही, का जानबो। सरकार अगर दारू भट्ठी ला बंद करवा दे, एक ठो ला फेंक दे ओती, 20 किलोमीटर फेंक दे, जेला दारू पीना होही 20 किलोमीटर जाही। वहीं पे भट्ठी है, वहीं पे स्कूल है, थोड़ा से दूर है। और हर रजिस्ट्री में नेता मन ह पैसा खाथे और तोर का नाम है जो रजिस्ट्री करवाथे गा, पटवारी। पटवारी भी एमा शामिल हवय। नगर निगम में अलग अलग वार्डों में हम घूम रहे हैं और लोगों से बातचीत कर रहे हैं। भाटागांव में हूँ मैं, और भाटागांव में जहाँ पे बाजार लगता है उसी जगह में हूँ। भैया, ये कौन सा वार्ड है? ये श्यामा प्रसाद मुखर्जी वार्ड है, वार्ड क्रमांक 61। 61? जी। पार्षद कौन है? और अभी वर्तमान में तो सतनाम पनाग जी हैं और चुनाव होने वाला है। हाँ, हाँ। जी। क्या माहौल क्या है चुनाव को लेके, कैसा माहौल है इधर? माहौल तो बहुत उत्साह है और लोगों, जनता में नया पार्षद चुनने का बहुत ही अच्छा खुशनुमा माहौल है। ऐसा मतलब पनाग जी हो गए, अब नया देखना है कोई, ऐसा है? नहीं, पनाग जी रहते तो भी कोई दिक्कत नहीं था। अब उन्होंने तो अपने वार्ड में वापस जाने का निर्णय उनका खुद का था। हाँ, हाँ। और इस वार्ड में अब नया पार्षद तो आएगा ही आएगा, चाहे कोई भी आए। अच्छा, ये बताओ, इस वार्ड में सबसे बड़ी समस्या क्या है दादा? समस्या यहाँ रोड के दिक्कत है। रोड के सबसे बड़ी दिक्कत है। हाँ, यहाँ जाम हो जाता है, सुबह शाम पूरा जाम हो जाता है। हाँ, हाँ, हाँ। और यहाँ पे एक सुलभ होना चाहिए, एक चौक है यहाँ पे आसपास में, सुलभ नहीं है। एक भी सुलभ नहीं है। नहीं है, यहाँ पे सुलभ नहीं है। हाँ। यहाँ सुलभ जरूरी है, काहे कोई भी बाहर से आता है तो यहाँ सुलभ उलभ नहीं है। हाँ, हाँ, हाँ। यहाँ जय पाते जगह मूत देता है, नाली वाली में दे, यही जगह मूत देता है, ये दे इधर। मंदिर के बगल में मूत देता है, मंदिर के पीछे में चले जाता है। यहाँ सुलभ का जरूरी है, यहाँ आसपास में। ऐसे सुलभ की जरूरत है यहाँ। हाँ, और एक ये दिक्कत है, रोड का दिक्कत है, जाम हो जाता है। और एक दारू भट्ठी को हटना चाहिए। जो बच्चे वच्चे लोग पढ़ने जाता है ना, वहाँ पे पी पा के आता है दारू वारू। अब लइका मन के, बच्चे लोग का छुट्टी हो तो बकत बकत निकलता है, दारू पी के आते हैं लोग, बकत बकत निकलते सबके सब। हाँ, हाँ, दारू बकत देथे, बच्चे लोग को बहुत परेशानी होता है वहाँ। बच्चा मन भी ओकर से गलत असर, वही गलत असर पड़ रहा है। वहीं पे भट्ठी है, वहीं पे स्कूल है, थोड़ा से दूर है। पार्षद जो रहिस हे, ते ठीक काम करे कि नहीं करे 5 साल? पार्षद तो काम किया है, ठीक काम किया है, पार्षद है। पार्षद तो एक नंबर लगा मेरे को। सबसे तीन चार पार्षद था पहले, उससे अच्छा ना पार्षद सतनाम भी अच्छा लगा मेरे को। हाँ, सबके दुख में खड़ा होता है वो, मेरे को अच्छा लगा है। हाँ, अभी अउ खड़ा होता ना, तो जीत जाता। सतनाम भैया ठीक करे हैं। एक नंबर काम किया है, उसका काम में कोई शिकायत नहीं है। हाँ, एक नंबर काम किया है। ये भैया है, ओकर ले बात करथन। बता भाई, कैसे काम होय 5 साल में? अब 5 साल में का है, अभी हम लोग 15 साल हो गए देखत। अभी मेयर चुनाव में कांग्रेस के ही है 15 साल से। किरण बाई नायक के देख लेन कार्यकाल ला, प्रमोद दुबे जी के भी देख लेन, और अभी एजाज ढेबर जी के भी देख लेन। तो ये साल में का है भैया, पूरा रायपुर शहर इतना गंदगी हो गए है, और जगह जगह देख लेबे, कोई साफ सफाई, कोई व्यवस्था नहीं है। और हमर भाटागांव में ऐसे है कि यहाँ पूरा रात, पूरा बाजार भराथे और पूरा जाम हो जाथे, चक्का जाम हो जाथे। कोई व्यवस्था नहीं है, सुलभ के कोई व्यवस्था नहीं है। सब भाई मन ला एती ओती जाए ल समस्या पड़थे। मोर तो जनता से एक ही गुहार है भैया, है ना भैया, नकंबर, दारू, मुर्गा, सिक्का, पैसा और मिठाई एक धोखा है, और काम करने वाला ल देना हमला एक मौका है, है ना भैया। और आपका एक गलत वोट 5 साल के लिए आपको एक गहरी चोट। तो भैया, एक ईमानदार जो आपका एक समय में फ़ोन उठाए, आपका कार्य करे, हमको ऐसा जन सेवक को हमको देना एक मौका है। जी भैया। ये बार का माहौल है, काकर माहौल है ये समय? माहौल तो भैया ये बार तो गर्मा गर्म है और गर्मा गर्म माहौल है भैया ये बार तो। अब देखो, अब जनता कोन ला चुनथे, कोन ला नहीं चुनथे ते। हाँ, और बाकी जो दावेदार है, जो मेन दावेदार मन हवय, ते मन तो अपन जगह बार बार बदलत हवय। कभी टिकरापारा ले चुनाव लड़त हे, कभी भाटागांव चुनाव लड़त हे, हैं? हर रजिस्ट्री में पैसा खात हे पार्षद मन ह, हर एम पैसा खात हे भैया, जग जाहिर है। सामाजिक पैसा खाते हैं। अब भैया मैं सुनत तो यही हूँ। कामे कामे। हर रजिस्ट्री में पैसा, आज भाटागांव में, अब 5 साल पहली भाटागांव कुछ नहीं रहिस भैया, दईहान रहिस हवय। अब 5 साल में जगह जगह घर बन गए, रजिस्ट्री हो गए हे, और हर रजिस्ट्री में नेता मन ह पैसा खाथे और तोर का नाम है जो रजिस्ट्री करवाथे गा, पटवारी। पटवारी भी एमा शामिल हवय। हाँ, लेकिन आदमी मन ह डरथे, आवाज नहीं उठा सके, बोल नहीं सके, और आपस आपस में चर्चा करत बैठ जाही। और समाज के जमीन ह कतना पूरा कब्जा हो गए हवय। आज पूरा खारून नदी देख ले भैया, पटत जात हवय। काबर पटत जात हे? समाज के जमीन ह समाज में उपयोग होवय, गलत चीज में उपयोग होवय। तेकर पाय कहत हूँ भैया मैं ह, कंबल, दारू, मिठाई, सिक्का, ये सब और मुर्गा, ये सब मन धोखा है। काम करने वाला ला हमला देना एक मौका है। रायपुर में ये मोहल्ला में सबसे बड़े समस्या का है? रायपुर की बात करत हस कि मोहल्ला की बात करत हस? रायपुर और मोहल्ला में भी, रायपुर में भी और ये मोहल्ला में भी। रायपुर और मोहल्ला में तो एक दिक्कत, ये परेशानी है भैया कि ना यहाँ साफ सफाई के कोई व्यवस्था नहीं है। साफ सफाई ही सबसे बड़े परेशानी है। सबसे, अगर निगम चुनाव तो वही है भैया। निगम जब मेयर कोई बन रहा है तो साफ सफाई व्यवस्थित है, तो साफ सफाई कोई व्यवस्था नहीं है यहाँ पे। हो भैया। ऐसे? और जगह जगह देख लो, ये देखो, जगह जगह देख लो भैया, जगह जगह देख लो आप, कोई साफ सफाई का कोई व्यवस्था नहीं है, ना सुलभ नहीं है और ट्रैफिक का कोई व्यवस्था नहीं है, और रोड चौड़ीकरण होना चाहिए। और हाँ, रोड भी रोड ये चौड़ीकरण होना चाहिए। तो दिक्कत कम होगा। तभी दिक्कत कम होगी भैया। भैया, का मोहल्ला में का तकलीफ है सबसे बड़े? देख भाई, मैं तो बोलना भी नहीं चाहूँ, बोलत हूँ तो बतात हूँ, हमला कोई तकलीफ नहीं है। देखो, ये स्थानीय समस्या होथे और स्थानीय समस्या हर जगह रहिथे। हाँ, हाँ। लोग जो भी नेता बनही, स्थानीय लोकल नेता जो बनही, ये का है, लोकल चुनाव है। हाँ, हाँ। एमा जो भी नेता बनही, वो कितनो भी काम करे, हाँ, हाँ। वो जनता संतुष्ट नहीं कर सके। हाँ, हाँ। मैं सबसे बड़ी चीज़ ये बता, हाँ, हाँ। जो अपन अपन तरीका से जो भी काम करथे, कोई अच्छा करथे, कोई बुरा करथे, ओखर बजाय जो बड़े समस्या है, ओला ध्यान दे नेता मन ह, तो ज़्यादा बेहतर। सबसे बड़े समस्या है सब्जी मार्केट। मार्केट पूरा लगत हे, रोड में आके बैठथे, है ना? ऊपर से हैवी गाड़ी, हैवी गाड़ी की मांग ला हम व्यापारी संगठन कर भी चुके हैं कि सुबह 6 बजे से रात के 10 बजे तक के ला बंद, हैवी गाड़ी ला ये किया जाए। हाँ, मतलब ये रोड में जो हैवी गाड़ी चलथे, वो गाड़ी ला बंद किया जाए। आज बस स्टैंड वहाँ है, बस वाले मन पूरा डिपो यहाँ बनाए हे, जितना बस स्टैंड में बस नहीं चले, ओखर से ज़्यादा रोड में बस चलथे। अब आम जनता तो वहाँ परेशान होना ही होना है। तो एकर से तो जाम लगबेच करी, नो डाउट। जाम लगबे करी, तो रोड के चौड़ीकरण होना सबसे बड़े मांग ये है। रोड के चौड़ीकरण सबसे बड़े मांग है। होना चाहिए, हाँ। दूसरा, जो अवैध कब्जा में जो सब्जी बाजार वाला है या कोई भी हो, चाहे कोई भी हो, जो अवैध कब्जा में बैठा थे, जो रोड जाम करत हे, वो समस्या देखते हुए ये समस्या का समाधान करो, तभी आगे बढ़, तब आपके नेता कहलाओ आप। ये नेता मन ह, सरकार मन समस्या में ध्यान देथे कि नहीं दे? अब बोलथन तो कोन ध्यान देथे? ध्यान देतिस तो फिर अभी तक बन जातिस हे। ये रोड 5 साल पहले चौड़ीकरण के लिए निकल चुके रहिस हे, खड़े इशू हो गई। नाप नुपा चल रहिस हे, तब होय नहीं है कुछ। तो समस्या कहाँ होथे? चौड़ीकरण काबर नहीं हुआ? जब हो गए हे, नाप वाप चल रहे, तो हो का पता भैया, उन सरकार जानी, जिन सरकार में बैठे तेन जानी जी, हम जनता का जानू? हम तो पेपर में जेन देखते ले जाना, हम टीवी में देखते ले जाना। एकदम, एकदम सही कहा था। है भाई, अब अभी फिर चला जो महादेव घाट से यहाँ तक के रोड चौड़ीकरण, महादेव घाट से यहाँ तक के रोड चौड़ीकरण, ये रोड के चला तो ये ला सीधा राजेंद्र नगर ले जाके, कमल विहार में जोड़े के। ये नहर रोड जो सामने नहर रोड में, वो कमल विहार में जोड़े के। हाँ, हाँ। और ये ला ऐसे तैसे करत 10 साल हो गए फाइल, भाजपा की सरकार रहिस, ओखर बाद कांग्रेस की भी आगे। हाँ। कांग्रेस भी अपन निकल के ठंडा बस्ता डाल के। हाँ, हाँ। अब फिर भाजपा बैठे, जब वो करी नहीं करी, का जानबो। बस बातचीत होथे, बातचीत के अलावा काम आगे बढ़बेच नहीं काम आगे बढ़बे नहीं करे। मेन समस्या ये है। हमला ककरो कुछ शिकवा नहीं है, शिकायत नहीं। हाँ, हाँ। हाँ भैया, का बोलत हस तैं का? ये एक समस्या और है हमर भाटागांव में। हाँ। ये जो दारू भट्टी स्कूल के सामने खुले है, हाँ, हाँ। वो ह बंद होना चाहिए। काबर कि लेडीज मन, लड़के मन आत हे, जात हे, गाली गलौज करत हे, कई प्रकार के नाना कमेंट करत हवय। भाटागांव में भैया दो दो भट्टी खुल गए, बताओ। पूरा रायपुर शहर, पूरा दरुहा गंजहा, पूरा नशेड़ी बना दे हवे। नहीं गा, त सरकार के इनकम होथे त खोलथे, तुमन खरीदे जात त खोला, तुमन विरोध करहू त हो सकत हे बंद हो जाए। नहीं, अब विरोध करथन गा, विरोध हो गए हे, विरोध हो गए हे, हर चीज हो गए हे, पूरा पूरा भारत में छत्तीसगढ़ अव्वल नंबर में है दरुहा में, दारू पिए में और दारू बिके में। पहली हमन 60 रुपये क्वार्टर लेत रहेन रमन सरकार में, अभी वो है फिर भूपेश बघेल का आइस हे तो 120 होइस हे। अब विष्णुदेव साय के आगे 130 हो गए, और 130 के जगह 140 में हमन दारू भट्टी में दारू लेथन भैया। तो 4 साल में वो 130 हुए थे, 200 तक हो जाएगी। और ब्लैक में दारू बिकथे, भट्टी के बाहर में 130 के दारू 140 में बिकथे भाई। अब बता, और चोरी होत हे अलग, पॉकेट मारी होत हे अलग, वो दुनिया भर के भैया इतना समस्या है भैया, ये सब दारू तो छत्तीसगढ़ में बंदी कर देना चाहिए टोटल। सरकार है तो वो सब मत होए कि ऑनलाइन व्यवस्था बनाए का जी, मोबाइल से ऑर्डर कर अरे लेते हैं। भैया, हमला ना ऑनलाइन चाहिए ना कुछ चाहिए, जनता का बस एकदम निवारण होना चाहिए भैया, है ना। 130 के दारू 130 में मिला है। भैया, और भी प्रदेश घूमे मैं, उड़ीसा गए हों, एमपी गए हों, वहाँ कोई समस्या नहीं है, कोई भीड़ नहीं रहा है, इतना दरुहा नहीं है। लेकिन हमर रायपुर छत्तीसगढ़ में ये सिर्फ त लोगन मन दारू नेता मन ही दरुहा बनाए हैं। मिठाई, मैं सबसे पहले काय बोले अपन हे में, दारू मिठाई पैसा एक धोखा है। त नेता मन ह दरुहा बनाए लोगन मन ला। बनात हवय, बनात हवय भैया, काय बनाही? सरकार अगर दारू भट्टी ला बंद करवा दे, एक ठो ला फेंक दे ओती, 20 किलोमीटर फेंक दे, जेला दारू पीना होही 20 किलोमीटर जाही। हाँ, दइहान में फेंक दे, लेकिन ये समाज से दूर रहना चाहिए भैया, दारू भट्टी है। और मेन बात समस्या का है भैया, स्कूल हवय, स्कूल हवय, स्कूल के सामने कई अपने हमरे बहिनी हवय, है ना, हमर दोस्त के बहिनी, हमरे बहिनी मन गुजरत हवय। और कहाँ कहाँ से दरुहा मन नहीं आवे भैया, यूपी बिहार कहाँ कहाँ पूरा मन बस गए हवय, पूरा आवत है, दारू पियत है, लड़की मन ला छेड़त है, हाथ पकड़ रहत है। वो दिन तो परसों भैया मीच विरोध करे हों। हाँ। नहीं, यदि ये लोग बोला बंद कराना तो जम के विरोध करा, हो सकत है विरोध क्या बंद हो जम के विरोध तो करबो भैया, देखो नहीं होई। दो तीन बार हो गए, दो तीन बार हो गए, तब भी से हटे नहीं है दारू ह। हाँ, हो गए। वोट नहीं देवन, हम ओला वोट देबो जे हमर हित में काम करही। जे दारू भट्टी ला होती है, बंद करवाई। हाँ, जेन भाटागांव में दुनों दारू भट्टी ल बंद करवाही, तेला हम वोट देबो। ठीक है, अउ भी लोगन मन हे, एकर मन से ही बातचीत कर लेते हैं। तुमन कहाँ से, इहें से रहो ना भाई? हाँ, मैं बता रहे हैं। हैं? हाँ, यही था। का नाम का तोर का? रघुवीर यादव। ऐसे का काम करथस? कारपेंटर। कारपेंटर? हाँ। ठीक ठाक चलत काम धाम? हाँ, काम धाम ठीक ठाक चलत हे। चुनाव का माहौल हे गा? चुनाव के काम? चुनाव अपन जगह में सब अच्छा है। हाँ। हाँ, अपन अपन जगह में सब ठीक है सब। ऐसे नेता मन आना शुरू करिस कि नहीं करिस? नेता आज झन आय, नेता से का करना है, कोनो से मतलब नहीं। आजकल नेतागिरी में कोई मतलब नहीं है। ऐसे काम धाम करथे कि नहीं करा नेता मन? काम धाम करथे, बोलथे वही, हाँ, ये कराएंगे, वो कराएंगे, ऐसा कराएंगे, लेकिन जीतने के बाद ना कोई कुछ नहीं करता है। जीतने के बाद कोई कुछ नहीं करता, आते भी नहीं है। मोहल्ला में जाके देखो पहले। ऐसा? हाँ। अभी जो नेता था, पार्षद, तो ठीक काम किया है कि नहीं किया? काम तो किया है, कुछ कुछ काम अच्छा किया है, लेकिन हमारे जो गांव का है ना, वो सही काम नहीं करता है। क्या क्या काम नहीं किया है, क्या क्या काम नहीं होता, वो बताओ ना। भाई, भगवान का स्थान है, उसका सुधार होना चाहिए कि नहीं होना चाहिए? हाँ, होना चाहिए। बाकी जगह मत करो। हाँ। भगवान का जैसे सुरक्षित करना है उसको, टाइल्स वाइल्स लगाना है, बाकी जगह लग गए, बाकी जगह लगा ही नहीं है अभी तक। ये सब काम बचा है और क्या। ऐसा? तो भाटागांव में था और भाटागांव में मैं लोगों से बातचीत कर रहा था कि भाटागांव में सबसे बड़ी समस्या क्या है। लोगों में बड़ी समस्या यही है कि लोग, हाँ, बता, बता गा। हम लोग वही पार्षद चाहिए जो जनता के सुने, छोटे मोटे चाहे बड़े समस्या रहे वो। हमर भाटा बीच बस्ती में शराब बिकत हे, सुबह 3 बजे रात तक, 10 बजे तक। अवैध शराब बिकत हे। अवैध शराब। हाँ। ओला बंद करा के जो जुबान दिही, हम उही ला वोट देबो। कौन बेचने वाला कौन है तो? नाम नहीं बोले जाए, कोई भी हमर गाँव के आदमी बेचत है। हाँ, हाँ। नहीं तो ओला लोगन मन के समर्थन होही तभे तो बेचत होही ना वहाँ। हो सकत नेता के भी समर्थन होही, पुलिस लोग बाग के समर्थन नहीं रहे, पुलिस वाला के समर्थन है तभे माल बिकथे। हाँ। अवैध चीज है। पुलिस वाला के समर्थन रहिथे। हाँ, अउ का है, तो पुलिस वाला का चाहे त बंद करा सकथे ना भाई। पुलिस ह तो कहाथे हमन निजात अभियान चलाथन रायपुर में, ऐसे नशा कुछ नहीं है, सब अपन ऐसी तैसी करावत है, ऐसे कुछ नहीं है पुलिस वाला मन ह। हाँ। हाँ। पुलिस वाला मन बेचवावत है। पुलिस वाला अगर बेचवात तभे त बिकत का अवैध शराब है, पुलिस वाला नहीं बेचवाही, अगर पुलिस वाला समर्थन नहीं मिलही, हाँ, तो वो कहाँ से बेच पाही? लेके जेल अंदर नहीं दाखिला कर दी कोर्ट में। हाँ, हाँ। हम उही इंसान ला वोट देबो, दूसरा ला नहीं दन। एक शब्द है। जी हाँ सर, अवैध शराब ला बंद कराही। हाँ, बंद कराही ओला। ऐसे। त ई लोगन मन में भाटागांव में सबसे बड़े समस्या है अवैध शराब के, और जो शराब भट्टी है ओला बंद करा के। इकर मन के यही कहना है।